এই পান বনা কেতে মদ পিছু বাবা মুই মদ পিমি সকালু মদ পিমি তুই পান বনাবার আছে পান বনা ইলাচি লবং গুড়মরিচ মুসামরা গেমা সিং তার সঙ্গে কিরোসিনি রে মেশাই করে পান বনা মুই মোর সুইটির মদ ভাটিকে যাবার আছে देखो तोरे बेड़ा के चप्पल मांगुचे चप्पल घर ने चप्पल ने घोड़ा घोड़ा जो है तू हमके आरु तू चप्पल मांगु छु आरु चप्पल दिखाता है तू चप्पल मांगु छु और चप्पल नहीं दिखानी तो काना दिखामी मुई सफल मांगू तिनी रोज चप्पल देखो मुई चप्पल बुझनी बो ती सफल मांगता है के ठीक আছে বো ঠিক আছে सबू কথা ছাড় এ বাবু যেতে বলতে মোর পান টিকে দে মুই সুইটির মোর দোকান के जीवार আছে आयो रे मां सुइटी तोर भांजी है के स्वीटी मोरा है ए सुइटी मोरा है स्वीटी मोरा है ए सुइटी मोरा है स्वीटी मोरा है मुई 6 बरस हेलानो सुइटी के पैसा दी कर मोर दुकान खुले करिस তুই 6 বরস হেলানো পয়সা দিগের মদ দোকান খুলে গেছে মুই 6 বরস হেলানো পয়সা দিগের মদ কিনছে ए सुइटी मोरा है स्वीटी मोरा है ए सुइटी मोरा है स्वीटी मोरा है हां तोर कादी दुकान चलू छे हां चाल तो चाल सुइटी पाके चाल पचरा मा चल ए दे तो बोले इधर चप्पल इधर सफल दे तो अंदाज में देखत बो स्वीटी हंता ने देखत हमें जानला नो हेलो स्वीटी ए स्वीटी चला रे गाड़ी से हम लोडी मोर छे मोती बांधे वाला तो भीतर के सब बसाई न मोती स्वीटी मोते आगो देबा मते आगो देबा आयो रे मां मोते आगो देबा स्वीटी मोरा है मते आगो देबा स्वीटी मोरा पैसा दी को दुकान खुले छना हो ई पैसा दी दुकान खोले छु मैं पैसा दी कर मत पियो छे तू मोती उसको पैसा दी कि ना हां ए स्वीटी स्वीटी तू मोते आगो निधि करी ताके आगो देलु मते आगे देबा मोर स्वीटी मोते आगो देबार কথা না সুইটি मते आगे देबा মুই তোতে 6 বরস হেলানো সুইটি পয়সা দি গো দোকান খুলে করছিনি আর তুই হেতাকে দেলু মি তোর কাছে কাড়া নে করিছে সুইটি आयो रे मां और सारा मते खाने पैसा दी कर मत पियो छे তোমার সমাধান মুই করে দউছে মুই সমাধান করে দউছে তোমার চৌকি না বসছ যে তোমার চৌকিদার আর তামনে জমিনে বসছ যে তামনে জমিদার সেটি লাগে জমিদারকে আগলি দেনি হ্যাঁ হে জমিনে বসিছে দে জমিদার আর মুই চৌকি না বসে দে চৌকিদার ইয়ে आयो रे मां